शत्रुधन भाई हे भैया अरे तहार कैसन कटता हो हमारो वही में कटर का उड़त बा या हो दिया सटावा हो सटावा ओ हो अच्छा भैया आए हैं हम जपन जापानी ग्राम पोस्ट कचनार थाना सिसोन जिला सिवान बिहार हमारा तरफ से सब भोजपुरिया लोगन के काका चाचा पितिया माई बहन बेटी और साथ में भौजियों के प्रणाम रही संगम म्यूजिक से किशोर भैया के सहयोग से एगो बहुत सुंदर कैसेट गावे जाता नहीं ए बबुआ शत्रुधन भाई हमरा आशा बा पूरा विश्वास बा कि सब भैया लोगन के अच्छा लगी तो देखो है मॉडल आइल बलो कहाँ से आइल बलो कहाँ से हो है देखब कितना चिकन लागत हो इनका ड्रेस हई भेस नाक के तो नथिया बड़ा जान मरता है किशोर भैया जाने नहीं खे मारता और कुछ मारता तो तू कौना ऑर्केस्ट्रा में से आइल बड़ी हो कहाँ से बताई। अच्छा ई बताओ तार शादी हो गइल बा कि ना ना अभी तो हम कुंवारे बनी। कुंवारे बाड़ू कुंवारे में लड़का खेलेबू का अच्छा सुना तारू हो का हो तू कहाँ से आइल बाड़ू हाँ उड़ीसा से। बाप रे तार मरद कहाँ रहता रे घरी हमार मरद हाँ। झरिया झरिया हाँ बाप रे बाप तो बड़ा रुपया कमात हुई हूँ आ तू अकेले है गेलवा का काटत तारू यहाँ अरे अकेला कहाँ बनी सही से देखा ना। अरे बाप हो बाप पूरा मन करता हमार उहे भैया ए शत्रुधन भाई भैया उहे एगो औरत के पति उहे झरिया बाड़े चढ़िया में हाँ। का करता रहे आ उहे अकेले जब सेज पर गेल हवा काटो तारी 12 बजे रात खानी हो उहे का कहतारी का कहता रे कि अरे गवाना कराई के भूलाई गइल राजा कि अरे गवाना कराई के भूलाई गइल राजा कि अरे चली गइल फुसिला के ए किशोर भैया झाड़दा ए विक्रम भैया अब हम का करी कि अरे चली गइल फुसिला के कि माजा मरल ना केवाड़ी अठांगा के कि खाली ऊपरे ऊपरे गइल छुर छुरा कि गवन कराई के भुलाई गइल राजा गवन कराई के भुलाई गइल राजा चल गइल फुसिला के ए कृष्णा भैया भाव लागल कैसे हो कि माजा मरल ना केवाड़ी अठांगा के माजा मरल ना केवाड़ी अठांगा के खाली ऊपरे ऊपरे गइल छुर छुरा माजा मरल ना केवाड़ी अठांगा के खाली ऊपरे ऊपरे गइल छुर छुरा के कराई के भुलाई गइल राजा अरे गवना कराई के भुलाई गइल राजा चल गइल फुसिला के ए 1 लाख भैया माजा मरल ना केवाड़ी अठांगा के माजा मरल ना केवाड़ी अठांगा के खाली ऊपरे ऊपरे गइल छुर छुरा के
लागल कैसे हो चहली जवनिया के लिहल ना माजा राजा हो राजा चोली के बटाम खोली सुतनी ए राजा चोली के बटाम खोली सुतेली के राजा चोली के बटाम खोली सुतेली के राजा चहली जवनिया के लिहल ना माजा चोली के बटाम खोली सुतनी ए राजा चोली के बटाम खोली सुतेली के राजा चोली के बटाम खोली सुतेली के राजा रतिया के सजिया परावेला बुझाई हाय हाय अरे रतिया के सजिया परावेला बुझाई चली गईल सुलगा के ए शत्रुधन भाई भाई देख ला पुरस्कार आ गई जान तरह कहाँ से आ गई हमरा विक्रम चौहान जी ईश्वरपुर से इनका एटीएम में जमा कर दिया ए किशोर भैया और हमरा बहुत पुरस्कार मिलल 501 रुपया हमरा विक्रम चौहान जी के तरफ से मिलल प्रदीप प्रभारी जिजोर निवासी के तरफ से मिलल है गाना पर खुश होके 501 रुपया अब एटीएम खुल गई हमरा प्रिंस बाबू के तरफ से बहुत पुरस्कार मिलल शुभकामना खातिर माई दुर्गा से वंदना करे आवरी का कहतरी ए हे रंगनी के काटनी और से चुभु चुभाता तहारा तो राजा जी तनी ना बुझाता तारा तो राजा जी तनी ना बुझाता तारा तो राजा जी तनी ना बुझाता रेंगनी के काटनी और से चुभु चुभाता तहारा तो राजा जी तनी ना बुझाता तारा तो राजा जी तनी ना बुझाता तारा तो राजा जी तनी ना बुझाता ए भैया आ भैया भाव लागल कैसे हो कैसे अखहरे काटो तरी गेलहवा काटो तरी कैसे काटो तारी हो पूरा एकदम नाचो तरी होई सेजिया पर ए किशोर भैया और का कहतरी का कहता जोरले जवानी जैसे गोईठी के आहारा जोरले जवानी जैसे गोईठी के आहारा चलला जवानी जैसे कोई ठीक है हरा ओ सही गोइलो जरा के ओहो अरे माई रे माई कहाँ गइलो मजा मोरलो नकवाड़ी अठंगा के बड़ा खतुआई बड़ मजा मोरलो नकवाड़ी अठंगा के खाली ऊपरे ऊपरे गोइलो छुर छुरा के मजा मोरलो नकवाड़ी अठंगा के खाली ऊपरे ऊपरे गोइलो छुर छुरा के बाहरे बाह ये हो दिनेश भाई जी ए राजेश भाई मुकेश भाई और के तरी गेल हवा काटो तारी हो उठतावे दरद निचोड़ दो अब हम कहाँ जाई हो दादा पूरा एकदम देह एकदम दर्द से एकदम परेशान बा एगो छोटका देवरो बाबू हो दवाई नहीं खेली आवत कृष्णा ए सुना तारू हो का हो उठतावे दरद ओहो अरे पूरा नस से नस में रहे न जवानी राजा हमारा हो बस में
रहे ना जवानी राजा हमारा हो बस में। एहे सुनो तारू, अरे ये राजा कहिया समझेम रउआ? अरे तारा के देखो ताई तो पूरा मन करता हो। मने नु करता। जपन जपानी तहारो अवतारी रानी, जपन जपानी तहारो अवतारी रानी गइलो या सारा धरा के। काहे हो तम मजा मरल ना, मजा मरल ना कवाड़ी अठना के। ओहो हो खाली ऊपरे ऊपरे गइलो छुर छुरा खाली ऊपरे ऊपरे गहिला छुर छुरा के।